प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे दोआर गारंटी स्कीम वैश्विक प्रतियोगिता गी देग बढ़ावा, सुचारू कारोबार गी बनाग यकीनी ते भारत गी आत्मनिर्भर बनने च होग मददगार। जम्मू कश्मीर पुलिस दी कश्मीर काउंटर इंटेलिजेंस इकाई ने दिल्ली बम धमाके दे सिलसिले च वादी दी नेकां थाह्रें पर अज्ज मारे छापे, नेकां संदिग्ध कीते गे गिरफ्तार ते एतराजजोग दस्तावेज कीते गे जब्त। जम्मू यूनिवर्सिटी दा अज्ज लोआया गेआ 19मां दीक्षांत समारोह। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें शामल होइयै बधाई शोभा। ते नगरोटा विधानसभा दे उपचुनाएं लेई वोटें दी गिनतरी शुरू होग कल बडलै 8 बजे। जम्मू दे डिप्टी कमिशनर होरें दस्सेआ जे गिनती लेई सब्भै उपकरण, मेज ते मशीनां हासल करवाने दे प्रबंध पूरे। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हुन पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे कल केंद्री मंत्रिमंडल ने निर्यातकें लेई क्रेडिट गारंटी स्कीम गी मंजूरी दित्ती। एह्दे कन्नै विश्व च प्रतिस्पर्धा गी बढ़ावा मिलग, बपार च कम्मकाज सामान्य ढंगै कन्नै चलग ते भारत गी आत्मनिर्भर बनने च मदद होग। केइयें मीडिया पोस्टें च मोदी होरें केंद्री मंत्रिमंडल दे फैसले दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे एक्सपोर्ट प्रमोशन मिशन कन्नै प्रतिस्पर्धा च सुधार होग, एमएसएमईज ते पैह्ली बारी निर्यात करने आह्लें दी मदद होग ते मजदूरें पर आधारित शोबें गी बी मदद होग। प्रधानमंत्री होरें अग्गें आखेआ जे केंद्री मंत्रिमंडल आसेआ रायल्टी गी युक्तिसंगत बनाने दे फैसले कन्नै संवेदनशील खनिजें च टिकाऊपन ते आत्मनिर्भरता गी बढ़ावा थ्होग। उ'नें इस गल्ला उप्पर लोऽ पाई जे इस कदम कन्नै सप्लाई दी श्रृंखला मजबूत होग ते रोजगार दे नमें मौके पैदा होङन। बोत्सवाना च अज्ज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते बोत्सवाना दे राष्ट्रपति दुमा बोको होर प्रोजेक्ट चीता दौरान भारत गी चित्तरे सौंपने ते उ'नेंगी दूई थाह्र पर पजाने आह्ले कार्यक्रम गी दिक्खेआ। एह् कार्रवाई गोबलोना दे कोल नेचर रिजर्व च कीती गेई। पकड़े गेदे इ'नें चित्तरें गी अपनी असली थाह्र गांजी थमां भारत ते बोत्सवाना दे माहिरें आसेआ मोकोलोडी नेचर रिजर्व च क्वारंटीन लेई भेजी दित्ता गेआ। एह् कार्रवाई बोत्सवाना आसेआ भारत गी चित्तरे भेंट करने दे प्रतीक दे तौर पर आयोजित कीती गेई। एह् चित्तरे भारत गी भेजने कोला पैह्ले किश चिरें तोड़ी क्वारंटीन च गै रक्खे जाङन। बोत्सवाना दी तरफा भारत च चित्तरें दी आबादी गी बधाने लेई अट्ठ चित्तरे भेंट कीते जा करदे न। जम्मू कश्मीर पुलिस दी काउंटर इंटेलिजेंस कश्मीर इकाई आसेआ दिल्ली बम धमाके दे सिलसिले च कश्मीर वादी दी 13 थाह्रें पर छापे मारे गे। अधिकारियें दस्सेआ जे कश्मीर घाटी दी बक्ख-बक्ख थाह्रें पर मनाही आह्ले संगठन जमाते इस्लामी खिलाफ छापे मारे जा करदे न। दिल्ली बम धमाके च इक मकामी डाक्टर मोहम्मद उमर दे शामल होने बारै दस्सेआ जा करदा ऐ, जेह्ड़ा पुलवामा जिले दा बसनीक ऐ। लाल किला बम धमाके आह्ली थाह्रा थमां किट्ठे कीते गेदे सैंपल दे डीएनए टैस्ट ने इस गल्ला दी पुश्टी कीती ऐ जे किश दिन पैह्ले जेह्ड़ी कार च धमाका होआ, ओह् डाक्टर उमर नबी गै चला करदा हा। एह् डीएनए मंगलवारें उमर दी मां कोला हासल कीते गे, जिनेंगी जांच पड़ताल लेई भेजेआ गेआ। इस डीएनए दा धमाके आह्ली थाह्रा थमां हासल अवशेषें कन्नै मिलाया गेआ। इस हफ्ते जिस व्हाइट कॉलर आतंकी मॉड्यूल दा पर्दाफाश कीता गेआ हा, उमर ओह्दा मुक्ख सदस्य हा। दिल्ली बम धमाके आह्ले मामले च इक बड्डी कामयाबी हासल करदे होई जांच एजेंसियें फरीदाबाद दी अल फलाह यूनिवर्सिटी थमां चौथी गड्डी बरामद करी लैती ऐ। एह् कार डाक्टर शाहीन सईद दे नांऽ पर रजिस्टर ऐ। अधिकारियें आखेआ जे बरामदगी बम धमाके दे मामले च जारी जांच पड़ताल च महत्वपूर्ण सबूत हासल करोआई सकदी ऐ। दिल्ली मेट्रो रेल कारपोरेशन ने आखेआ जे लाल किला मेट्रो स्टेशन सुरक्षा कारणें करी अगली घोशणा तोड़ी बंद रौह्ग। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च कारपोरेशन ने आखेआ जे बाकी सब्भै मेट्रो स्टेशन सामान्य तरीके कन्नै कम्म करा करदे न। लाल किला मेट्रो स्टेशन गी जंदे सोमवारें लाल किले दे कोल होए दे इक कार बम धमाके दे बाद बंद करी दित्ता गेआ हा। नेशनल मूल्यांकन ते मान्यता कौंसल ने फरीदाबाद दी अल फलाह यूनिवर्सिटी गी अपने वैबसाइट उप्पर झूठी मान्यता दस्सने लेई शो काज नोटिस जारी कीता ऐ। इस नोटिस च आखेआ गेदा ऐ जे अल फलाह यूनिवर्सिटी गी नां गै मान्यता दित्ती गेदी ऐ ते नां गै इसनै साइकल 1 गितै आखे दा ऐ, जेह्ड़ा एह्दी वैबसाइट उप्पर दस्सेआ गेदा ऐ। एनएएसी नै विश्वविद्यालय गी एह्दे बारे च अपनी स्थिति स्पष्ट करने लेई आखेआ ते हुक्म दित्ता ऐ जे अपने वैबसाइट परा एनएएसी मान्यता दी जानकारी ते दूए जनता दी जानकारी आह्ले कागजें उप्पर एनएएसी थमां हासल मान्यता गी हटाई देऐ। विश्वविद्यालय उप्पर दिल्ली विस्फोट दे सिलसिले च नजर रक्खी जा करदी ऐ। जम्मू यूनिवर्सिटी दी तरफा अज्ज अपने 19वें दीक्षांत समारोह दा आयोजन कीता गेआ। एह्दे च अपने-अपने विशे च श्रेष्ठ थाह्रा हासल करने आह्ले स्नातकें, खास करियै महिला शोधकर्ताएं दियें उपलब्धियें गी उजागर कीता गेआ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होर बी इस समारोह च शामल होए। इस दीक्षांत समारोह दौरान 425 पीएचडी दियां डिग्रियां, 178 सुन्ने दे तगमे शोधकर्ताएं ते विद्यार्थियें च तकसीम कीते गे। इंदे चा तकरीबन 400 तगमे महिला विद्यार्थियें हासल कीते। लेफ्टिनेंट गवर्नर होरें इनाम हासल करने आह्लें गी मुबारकबाद दित्ती ते उच्च शिक्षा च महिलाएं दी बधा'रदी हिस्सेदारी लेई उंदी सराहना कीती। इस मौके पर उ'नें दिल्ली बम धमाके ते प्रभावितें गी श्रद्धांजलि दित्ती ते समाज गी आग्रह कीता जे ओह् आतंकवाद खिलाफ किट्ठे होई जान। Immense pleasure to join all of you on this momentous occasion of the 19th convocation of the University of Jammu. Jammu कश्मीर के लोगों ने लंबे समय तक इस आतंकवाद का दंश झेला है। अब यहाँ का नौजवान नए सपने देख रहा है। वो, उसके पंख उसे वहां पहुंचाना चाहते हैं जहां देश के और दुनिया के अन्य नौजवान शीर्ष स्थान पर पहुंचे हैं। बहुत अच्छा लग रहा है, हमारी यूनिवर्सिटी ने ये कॉन्वोकेशन कंडक्ट की एंड हमें गोल्ड मेडल हमें दिया and I am feeling so proud and looking forward for more such functions from this university. Obviously अपनी यूनिवर्सिटी के लिए काम करना, जैसे एपीजे अब्दुल कलाम साहब ने कहा था कि इस देश का कर्ज है मेरे ऊपर, उसी तरह से इस यूनिवर्सिटी का भी कर्ज है हमारे ऊपर। जो इसने हमें इम्पार्ट किया, अब हमारा काम है उसको सोसाइटी तक आगे लेके जाना, for the betterment of the society और इंडिया को एक वर्ल्ड लीडर बनाना। जम्मू दे डिप्टी कमिशनर डाक्टर राकेश मिन्हास होरें दूरदर्शन समाचार कन्नै इक खास गल्लबात दौरान दस्सेआ जे नगरोटा विधानसभा हलके च होए दे उपचुनां दे वोटें दी गिनतरी दा कम्म कल बडलै 8 बजे शुरू होई जाग। सख्त सुरक्षा प्रबंधें तैह्त गिनती दा एह् कम्म जम्मू दे पॉलिटेक्निक कालेज च करोआया जाग। उ'नें दस्सेआ जे एह्दे लेई लोड़चदे सब्भै उपकरण ते गिनती लेई मशीनें बगैरा दा पूरा प्रबंध करी लैता गेदा ऐ। की जाएगी पूरे इलेक्शन कमीशन के गाइडलाइंस के हिसाब से। गवर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज में काउंटिंग की सारी व्यवस्था की गई है। जितने भी अरेंजमेंट्स हैं काउंटिंग के लिए, वो हमने पुख्ता तौर से उनको कर लिया है और टोटल 14 टेबल काउंटिंग के लिए लगाए हैं। तो आशा ये करते हैं कि 3 से 4 घंटे के अंदर काउंटिंग का जो प्रोसेस है, वो बिल्कुल सरल तरीके से ख़त्म करके जो भी कैंडिडेट रिटर्न होंगे, उनको सर्टिफिकेट वहाँ पे दे दिया जाएगा। सो जितने हमारे कैंडिडेट्स हैं, उनके लिए हमने इंतज़ाम ऑलरेडी वहाँ पे किए हैं। गाड़ियों का अरेंजमेंट, ट्रैफिक पुलिस से सारा डिस्कशन हो गया। मुझे नहीं लगता है कि उसमें किसी को भी कोई परेशानी आएगी। तो एज नॉर्मल सारा वहाँ पे कल चलेगा। वंदे मातरम गीत दे शानदार 150 ब'रे पूरे होने पर रियासी च इक देशभक्ति दी दौड़ दा सरिस्ता कीता गेआ। इस कार्यक्रम दा सरिस्ता जिला प्रशासन ते रियासी पुलिस ने रलियै कीता। इस रैली गी जिला मुख्यालय थमां वरिष्ठ पुलिस ते प्रशासनिक अधिकारियें झंडी दस्सियै रवाना कीता। इस दौड़ च बक्ख-बक्ख स्कूलें थमां आए दे विद्यार्थियें, पुलिस ते प्रशासन दे कर्मचारियें हिस्सा लैता। दौड़ च शामिल लोकें अपने हत्थें च तख्तियां पकड़ी दियां हियां, जिंदे पर वंदे मातरम ते भारत माता की जय लिखे दा हा। इस आध्यात्मिक नारे करी शैह्र दे लोक देशभक्ति दी भावना कन्नै भरोची गे। हमारा जो वंदे मातरम नेशनल सॉन्ग है, इसके 150 वर्ष जो पूरे हुए हैं, उसको कमेमोरेट करने के लिए आज ये रैली निकाली। तो इसी कड़ी में आज का ये इवेंट था। तो हम ये पूरे भारत में आप देख रहे हैं, पूरी यूटी में ये इवेंट्स मनाए जा रहे हैं और उसी कड़ी का ये एक पार्ट। ये आप देख रहे हैं जोश जो है, बच्चे कितनी जोश इन्होंने बड़ा इंटरेस्ट लेके और जोर खरोश से इसको वो वंदे भारत कह रहे हैं और जब भारत माता की जय बोल रहे हैं, तो ये हमारे लिए एक बड़ी गौरव की बात है। नशीली चीजें दी तस्करी दे खिलाफ अपनी मुहिम गी तेज करदे होई पुंछ पुलस ने अज्ज एनडीपीएस एक्ट 1985 तैह्त कामसर मोहल्ला च इक त्रै मंजिला इमारत गी अटैच करी दित्ता। एह् जायदाद तस्करी दे आरोपी मोहम्मद इकबाल हुंदी पत्नी शहनाज कौसर दे नांऽ पर ऐ ते पाया गेआ ऐ जे इसी तस्करी दे पैसे कन्नै हासल कीता गेदा ऐ। मोहम्मद इकबाल गी 2 किलो हेरोइन कन्नै गिरफ्तार कीता गेआ हा ते पुंछ पुलस थाने च इस सिलसिले च एफआईआर दर्ज कीती गेदी ऐ। एएसपी पुंछ मोहन शर्मा होरें आखेआ जे एनडीपीएस एक्ट दी धारा 68E ते 68F तैह्त कार्रवाई कीती गेई ऐ ते कनून गी नेईं मन्नने आह्लें खिलाफ इ'यै जनेही कार्रवाई कीती जाग। देखिए, जो प्रॉपर्टी आप पीछे देख रहे हैं, इसको अटैच किया गया है आज। इसमें एक पर्चा लगा है हमारे पास 178/2025 का, जिसमें 2 किलो के करीब करीब जो है वो हीरोइन जब्त की गई थी और उसके चलते चार मुलजिम अभी तक उसमें गिरफ्तार किए गए हैं। हमारे पुलिस स्टेशन पुंछ के जो एसएचओ हैं इंस्पेक्टर सचिंदर, इनके द्वारा एक इंक्वायरी कंडक्ट की गई, जो कि एनडीपीएस एक्ट में प्रावधान भी है और ये पाया गया है कि जो प्रॉपर्टी जिसकी वैल्यू 1 करोड़ 10 लाख से ऊपर है, वो सारी की सारी प्रॉपर्टी पिछले 5 साल में ड्रग्स का ट्रेड करके इकबाल ने बनाई हुई थी। उस प्रॉपर्टी को उसने अपनी वाइफ के नाम पे बनाया हुआ था और चूंकि मैंने आपको पहले ही बताया कि एनडीपीएस एक्ट में इसका प्रावधान है, उसके चलते आज ये प्रॉपर्टी अटैच की गई है। इसकी जानकारी जो है, ये इंटीमेशन जो है, जो कॉम्पिटेंट अथॉरिटी है दिल्ली में, उसको दे दी गई है, दे दी जाएगी अगले 48 आवर्स में। और ऐसी जो इसमें और भी जितने लोग मुलव्वस हैं, उन सबके ऊपर भी ये कार्रवाई की जाएगी। वाणिज्य ते उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें नमीं दिल्ली च नेपाल दे विदेश मंत्री अनिल कुमार सिन्हा हुंदे कन्नै दबक्खी मीटिंग लाई। गल्लबात दौरान दौनें मुल्खें ट्रीटी ऑफ ट्रांजिट ते प्रोटोकॉल च तरमीम दे सरबंधै च चिट्ठियें दा आदान प्रदान कीता, जेह्दे कन्नै सिद्धा रेल संपर्क जोगबनी विराननगर बश्कार स्थापित होग, जेह्दे कन्नै कंटेनर ते कार्गो उत्थै जाई सकगन। इस गैंई कन्नै कोलकाता ते विशाखापट्टनम दी बंदरगाहें थमां यातायात सुविधा नेपाल कस्टम यार्ड तोड़ी जाग ते केई चाल्ली दा बपार संपर्क भारत ते नेपाल बश्कार मजबूत होई जाग। गल्लबात दौरान बन्ने दे पार बपार दी कोशिशें उप्पर बी चर्चा होई। इस चर्चा दौरान बन्ने दे दूई बक्खी समन्वित चैक पोस्ट ते बुनियादी ढांचे दे विकास उप्पर बी गल्लबात कीती गेई। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें दिल्ली विस्फोट दी घटना च भारत दा समर्थन करने लेई दक्खन कोरिया दे विदेश मंत्री चै हयून ते सिंगापुर दे विदेश मंत्री विवियान बालकृष्णन हुंदा धन्नवाद कीता। इक सोशल मीडिया पोस्ट च डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे भारत सिंगापुर ते दक्खन कोरिया दी भावना दी कदर करदा ऐ ते समर्थन देने लेई उंदा धन्नवाद करदा ऐ। सुप्रीम कोर्ट ने पंजाब ते हरियाणा दी सरकारें गी आखेआ ऐ जे ओह् स्टेटस रिपोर्ट फाइल करन ते दस्सन जे पराली जलाने गी रोकने लेई केह् कदम चुक्के गे न, जेह्दे करी दिल्ली एनसीआर इलाके च हवा च प्रदूषण फैला करदा ऐ। भारत दे मुक्ख न्यायाधीश बी आर गवई ते न्यायाधीश के विनोद चंद्रन हुंदे पीठ ने रियासतें गी इस सरबंधै च स्टेटस रिपोर्ट दाखल करने लेई आखेआ, तां जे अगले हफ्ते दिल्ली ते एनसीआर च हवा च प्रदूषण दे मामले पर सुनवाई कीती जाई सकै। अमरीका च सभनें थमां लम्मा सरकारी बंद राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप हुंदे आसेआ कांग्रेस आसेआ पारित प्रस्ताव उप्पर दस्तखतें परैंत खत्म होई गेआ, जेह्दे च आखेआ गेदा ऐ जे आरजी तौर उप्पर फेडरल आपरेशनें गी पैसा दित्ता जा। रिपब्लिकन ते डेमोक्रेट्स बश्कार बनी दी तनोतनी करी सरकार दा कम्मकाज 43 दिन रुके दा रेहा, जेह्ड़ा कल खत्म होई गेआ। गतिरोध गी खत्म करने लेई हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव ने सीनेट आसेआ पास कीते गेदे प्रस्ताव गी मंजूरी देने दा फैसला लैता। इक बयान च राष्ट्रपति ट्रंप होरें आखेआ जे सरकार हून आम ध्याड़े आह्ला लेखा कम्म करोग, की जे 43 दिन दे बंद करी लोकें उप्पर माड़ा असर पेआ ऐ। कश्मीर वादी च तापमान लगातार घट्ट होंदा जा करदा ऐ। श्रीनगर च इस मौसम दी जंदी रात हुनै तोड़ी दी सभनें कोला ठंडी रेही ते इत्थै -2.1 डिग्री तापमान रिकार्ड कीता गेआ। इस्सै दौरान पैहलगाम च -3.8 ते गुलमर्ग च 0.5 डिग्री तापमान दर्ज कीता गेआ। इस्सै दौरान मैदानी इलाके च जम्मू शैह्रा दा जंदी राती दा तापमान 10.2 डिग्री रिकार्ड कीता गेआ। प्रांता दे तकरीबन सभनें हिस्सें च तापमान च लगातार गिरावट आवा करदी ऐ। मौसम विभाग ने दस्सेआ जे शीत लैह्र च तेजी आई सकदी ऐ ते मौसम साफ होने कारण राती दे तापमान च होर मती कमी दी संभावना बनी दी रौह्ग। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।